जॉन डियर के मालिक गार्जियन, क्या बात है। श्री दीनबंधु सिंह जी की ओर से बहुत बहुत महा सम्मान मिलन। स्वराज एजेंसी जॉन तर्केश्वर चाचा वाली है 19 अप्रैल के बाबू है। हाँ जी, उमा शंकर चाचा बानी मैनेजर साहब, क्या बात है। जकरे से लोभ गइलू ओकरे से परेशानी बा। ये दुल्हे राजा के बड़े भाई के आदेश बा शत्रुघ्न भैया। ए सनमई करम तोहरो परेशानी बा। शरण भैया चिमनी वाली मालिक। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम ये हमारा गार्जियन पिता तुल संगीत प्रेमी कृष्णा राय जी, बाकी कमिंदर चाचा की ओर से भैया हमारा लक्ष्मण श्रीवास्तव जी लाखों लाख रुपए का आशीर्वाद लिखौनी। हमने के फुआ के लड़का बानी हैप्पी भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। क्या बात है। ये सोची मन में हो लक्ष्मण श्रीवास्तव जी से लभ गइलू से परेशानी बा। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। सनमई करम तोहरो लागे खानदानी बा। ये सनमई करम तोहरो लागे खानदानी बा।
ये हमने के मुखिया प्रत्याशी बनी। अब बड़ भाई प्रत्याशी हटा तो मुखिया को क्या बात है। शिकारी राय जी बड़ भैया हम दुख में हमारे संगे रहेले। हाँ जी। हमारे खातिर नहीं रहे के हमने के महेश भैया, भोला बाबा, शिव कुमार बिक्कू और चंदन यादव जी सबका खातिर भैया हमारे दीपक सोनी जी भी आई बनी। हाँ जी। भैया के स्वागत करो। कारू भैया आ गए। वो मिली न तहरा गवना के राती हो, तोरी गोलू के दिल तहरा मिली न मंजिल, संग दिल संग बुझ जानी। चंदन तनी आओ मंच पर, शिकारी भैया बोलाओ तनी, बिक्कू भी हमारा आओ मंच पर। आओ भैया। अरे जानी बा जकरे से लभ कइलू। चंदन आओ है तार चंदन आ गइले, तार दुलरुआ बिक्कू आ गइले। क्या बात है। ओकरे से परेशानी बा इस में करम तहरो लागे खनदानी बा, इस में करम तहरो लहवा लहवा लागे खनदानी बा, इस में करम तहरो लागे खनदानी बा, इस में करम तहरो लागे खनदानी बा। अब तभी गावे के बहुत